আজকে বৃহস্পতিবার ভক্তি ভরে শুনুন 10 মিনিট করে। ঋণ থেকে মুক্তি পাবে, দুঃখ দারিদ্রতা দূর হবে, মনের সকল ইচ্ছা পূরণ হবে। শান্ত হোক আমাদের মন, পবিত্র হোক আমাদের হৃদয়। এই শুভ ও পবিত্র ক্ষণে আমরা গভীর ভক্তি ও শ্রদ্ধার সঙ্গে স্মরণ করছি ধন ঐশ্বর্য সৌভাগ্য ও শান্তির দেবী জগৎজননী মা লক্ষ্মীকে। হে করুণাময়ী মা, তুমি পদ্মাসনে অধিষ্ঠিতা, তোমার করকমলে বিরাজ করে আশীর্বাদ ও সমৃদ্ধি। যার কৃপায় ঘরে আসে সুখ, জীবনে আসে সাফল্য, আর হৃদয়ে আসে প্রশান্তি। হে মা লক্ষ্মী, আমাদের জীবনের সকল অভাব দুঃখ ও অশান্তি দূর করে ভরিয়ে দাও সুখ শান্তি ও ঐশ্বর্যে। আমাদের কর্ম হোক পবিত্র, আমাদের চিন্তা হোক শুভ, আর আমাদের পথ হোক আলোকিত। এই পবিত্র মুহূর্তে আমরা সমস্ত ক্লান্তি ভয় ও দুশ্চিন্তা ত্যাগ করে মন বাক্য ও কর্ম একাগ্র করে তোমার চরণে সমর্পণ করছি নিজেদের। চলুন সবাই নিঃশ্বাসের সঙ্গে মনকে শান্ত করে হৃদয়ে ভক্তি জাগিয়ে মা লক্ষ্মীর পবিত্র মন্ত্র জপে প্রবেশ করি। মা লক্ষ্মীর কৃপা আমাদের সকলের উপর বর্ষিত হোক। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। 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 ॐ श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः।